जो पंहिंजो गुलाम रसूल चांडियो है। नाज़रीन, असां हिन वक़्तु भिरा विलेज जंहिंखे जामशोरो फाटक बि सॾनि था उन जी ओवरहेड ब्रिज ते असीं बीठा आहियूं ऐं जामशोरो फाटक जंहिंखे भिरा विलेज बि सॾिजे थो इहो क़दीम वस्ती आहे। हाणे उहा टाउन कमेटी बणिजी चुकी आहे ऐं हिन जी अहमियत इन जे करे बि आहे जो हिन जे पासे में मेहरान यूनिवर्सिटी, सिंध यूनिवर्सिटी ऐं लियाकत मेडिकल यूनिवर्सिटी मौजूदु आहिनि। नाज़रीन, हीअ अवां जेकॾहिं मंज़र ॾिसी रहिया आहियो त अवां जे साम्हूं सिंध यूनिवर्सिटी, सिंध टेक्स्ट बुक बोर्ड ऐं सिंधी अदबी बोर्ड उहो अव्हांखे ॾिसिजी रहियो आहे। उन जे पासे में ई नाज़रीन लियाकत मेडिकल यूनिवर्सिटी उहा मौजूदु आहे जिथे इस्पताल बि आहे त हिते मेडिकल जो इल्मु बि ॾिनो वेंदो आहे। हिते ब्यूरो ऑफ करिकुलम ऐं पावर हाउस जहिड़ो तमामु वॾो एनर्जी जो जेको आहे उहो इदारो बि हिते मौजूदु आहे। अचो त नाज़रीन पाण हिन वस्तीअ जो जाइज़ो वठूं ऐं हिन कोरोना जे दौर में माण्हू पंहिंजी ज़िंदगी कीअं गुज़ारे रहिया आहिनि ऐं सरकार उन्हनि जे लाइ छा करे रही आहे, इन समूरी समाजी ज़िंदगी जो पाण जाइज़ो वठूं। नाज़रीन, ओवरहेड बुर्ज तां असीं तव्हांखे सिंध यूनिवर्सिटी, लम्स ऐं मेहरान यूनिवर्सिटी जा मंज़र ॾेखारींदा। हिन वक़्तु असां प्रेस क्लब में पहुता आहियूं। प्रेस क्लब जामशोरो फाटक जंहिंखे डिस्ट्रिक्ट प्रेस क्लब बि सॾनि था, उन प्रेस क्लब में असांजा कुझु सहाफ़ी दोस्त आहिनि जेके हितां जे मुक़ामी मसइलनि खां चङी तरह सां वाक़ुफ़ु आहिनि। अचो त पाण उन्हनि खां पहिरियां पुछूं त भिरा विलेज जामशोरो फाटक जा जेके बुनियादी नोयत जा मसइला आहिनि उहे कहिड़ा आहिनि। साईं, बेसिकली जामशोरो शहर में हिकु भिरिया शोरनि जो हिकिड़ो पाड़ो हुयो आहे जंहिंजे नाले सां ई भिरिया विलेज जेको जामशोरो शहर आहे उहो सॾिजे थो। ऐं हीअ पहिरीं यूनियन काउंसिल सतह जो हिकिड़ो नंढिड़ो ॻोठु हुयो जेको हाणे टाउन कमेटी में मुंतक़िल थियो आहे। ऐं टाउन कमेटी असांजी पहिरियों दफ़ो जेका इहा टाउन कमेटी हिननि क्रिएट कई हुई उन में इशू असां सां इहो आयो आहे जो उते हिकिड़ो नाज़ुम पहिरीं आयो हुयो जेको चेयरमैन जेके हाणे चवनि था, उहो कंहिं करप्शन जे इल्ज़ामनि में उनखे हटायो वियो। ऐं थियण त ईअं घुरिजंदो हो त उते जेको वाइस चेयरमैन हो उनखे चार्ज ॾिनी वञे हा, पर उहा उनखे चार्ज कोन मिली। ऐं उहा जेका टाउन कमेटीअ जेकी बि सिस्टम आहे उनखे DC पाण थो हलाए ऐं उन DCअ जे हलाइण जे सबबु ई हिते आहे जेके मसइला आहिनि उहे नथा हल थियनि, छो जो DCअ ताईं एक्सेस हर माण्हू जी नथी थिए। ऐं जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि हिते जेके लोकल बॉडीज़ जा उहे उन ताईं उनजी एक्सेस कोन्हे का। नतीजो इहो निकितो आहे जो जामशोरो में जेके मसइला आहिनि उहे तमामु गंभीर सूरत हाल आहे उन्हनि जी। माण्हुनि खे घटियुनि में गुज़रण जो वॾो मसइलो आहे, ड्रेनेज जो वॾो मसइलो आहे। ऐं टाउन कमेटी में 450 एम्प्लॉइज़ भर्ती कया अथनि सियासी बुनियादनि ते जेके नौकरियूं कोन था कनि। उन में जेको सफ़ाई जो अमलो आहे उहो वाइट कॉलर हिननि भर्ती कया ऐं ॿिया जेके इशू हुआ उहे पंहिंजे जॻह ते बरक़रार आहिनि। नतीजो इहो निकितो आहे जो मसइला असांजा जेके आहिनि उहे हल नथा थियनि। हाणे सेंडोज़ रोड जेको मसरूफ़ तरीन कारोबारी एरिया आहे जंहिं शहर जा जेके ॿिया इलाइक़ा आहिनि, रेशम गली आहे, ॿिया टिया, उते बि ड्रेनेज सिस्टम कोन्हे को। इलाही ॿिया मसइला आहिनि जिन में पाणी जेको वाटर सप्लाई आहे उहो इन VDA जे थ्रू हलाइनि था जेको पिण गुज़िरियल 6 ॾींहंनि खां कोन्हे को, ऐं पाणी बि कोन थो अचे। लाइट जो हिते इहो इशू आहे जो कलाक हले थी त 4 कलाक लाइट कोन्हे का। ऐं दाहिण जे लाइ केर बि माना हिते ॿुधण जे लाइ कोन्हे, छो टाउन कमेटी जेकी चार्ज आहे उहा DC वटि आहे ऐं DC ताईं हर माण्हू जी एक्सेस नथी थिए। इल्मी दर्सगाहुनि जो शहर आहे। जामशोरो शहर में 3 यूनिवर्सिटियूं क़ाइमु आहिनि, सिंध मेहरान यूनिवर्सिटी, लम्स यूनिवर्सिटी आहे ऐं सिंध जो मौजूदा जेको वज़ीर आला आहे उनजो हीउ ज़िलो बि आहे। पर जामशोरो शहर जेकॾहिं मजमूई तौर ते असां जामशोरो जा मसइला ॾिसूं था, सॼी सिंध में मसइला आहिनि पर जामशोरो में घणे भाङे असां दरिया जे कप ते ही जेको शहर आहे उहो क़ाइमु आहे। हिते पाणी जो तमामु वॾो बहिरान आहे। जामशोरो शहर उनजी पसकिरदाई में जेके बि इलाइक़ा आहिनि उते पाणी कोन्हे को। ड्रेनेज जो निज़ाम ॾिठो वञे त मुकमल तौर ते नाकारा आहे। असां वटि सफ़ाई जो अमलो कोन्हे को। हीअ चार्ज जेका आहे डिप्टी कमिश्नर वटि आहे, असां वटि टाउन जो चेयरमैन कोन्हे को।
इन सां गॾोगॾु जामशोरो शहर जा ॿिया खोड़ सारा मसइला आहिनि. पाणी कोन्हे, रोड रस्ता कोन्हनि, हिते सफ़ाई जो को निज़ाम कोन्हे को. हितां जा जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि उन्हनि तरफ़ां को बि असांजे शहर जामशोरो ते गौर कोन थो कयो वञे. अॼु जामशोरो शहर जी त एतिरी त बदकिस्मती आहे जो जामशोरो शहर खे का बि मुस्तक़िल मार्केट कोन्हे का. अॼु जामशोरो शहर जी जेका ओवरहेड ब्रिज आहे, जेका माण्हुनि खे मक़ामी माण्हुनि खे सहूलियत लाइ ॾिनी वई आहे, त उतां उन्हनि जो गुज़र सफ़र चङे नमूने थी सघे. जामशोरो शहर में रश न थी सघे, पर उन ओवरहेड ब्रिज हेठां बि कब्ज़ा क़ाइमु आहिनि. मजबूरी आहे उन्हनि रेड़े वारनि जी, छो त करे इंतिज़ामिया तरफ़ां का बि मुस्तक़िल मार्केट कोन्हे का. हितां जा जेके बि मक़ामी माण्हू आहिनि उन्हनि खे का बि मुंहिंजे नज़र में का बि बहितर नमूने का बि सहूलियत कोन्हे ॾिनी वई. हिते लाइट जो तमामु वॾो बहिरान आहे, कुंडा सिस्टम आहे, वापडा अमलो जेको आहे उनजो तमामु घणो करप्शन जो वॾो किरदारु आहे. जामशोरो शहर में जेके ट्रांसफार्मर आहिनि उहे ठीकनि ते ॾिनल आहिनि. वापडा अमलदार उन्हनि खां पैसा वठी करे जेको सो लाइट ॾियनि था, उनजा ठेकेदार हिकिड़ा मुक़ररु थियल आहिनि. ऐं जेके बि हितां मुस्तक़िल माण्हू आहिनि मक़ामी, उन्हनि खे लाइट जी फराहमी बि जेको सो बहितर नमूने न पई ॾिनी वञे. नाज़रीन, सिंध टीवी न्यूज़ जे रिपोर्टर मुर्तज़ा नूहानी जी गुफ़्तगू ॿुधी, जंहिं जामशोर जे समाजी मसइलनि ते ॻाल्हायो. वक़्तु थियो आहे नंढी साही जो. मूंसां गॾु रहिजो. नाज़रीन, साही खां पोइ प्रोग्राम में हिकु भेरो ॿीहर भलीकार ऐं असां हाणे गुफ़्तगू कयूं था मुतहरिक सहाफ़ी शरीफ़ अबड़ो सां, जेको हितां जो बुनियादी रहवासी आहे. ॼाओ निपनो हिते, वॾो बि हिते थियो आहे ऐं तमामु डिघे अरसे खां वठी हू सहाफ़त जी दुनिया सां वाबस्ता आहे ऐं असां उन सां गुफ़्तगू करियूं था. जामशोरो में बुनियादी मसइला तमामु घणा आहिनि, पर जेको अहम वॾो मसइलो आहे उहो पीअण जो पाणी जो मसइलो आहे. पीअण जो पाणी गुज़िरियल 15 सालनि खां वठी मसइलो हिते हले थो, जेको हल थियण जो नालो ई नथो वठे. इहो इन करे जो हितां जी जेके इंतिज़ामिया आहे, जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि, इहे संजीदा न आहिनि हिन मसइले ते. गुज़िरियल 7 ॾींहंनि खां वठी पाणी जामशोर जो बंदि पियो आहे, बग़ैर कंहिं जवाज़ जे बंदि पियो आहे. जेके हिते पाणी हलाइण वारा इहा वीडियो तंज़ीम आहे, उहे हिन जा जेके अॻुवान आहिनि मक़ामी, उहे नंबर बंदि कयो, गुम लॻा पिया आहिनि. जेके न को शहरनि सां राब्ते में आहिनि, छो असां साफ़ ई उन्हनि सां राब्ता कयूं था, तॾहिं बि हू राब्ते में अचण लाइ तयारु न आहिनि. नंबर बंदि करे गुम पिया आहिनि. 2 लख खां वधीक शहर जी आबादी आहे, 1.5 लख जे लॻभॻि आबादी आहे. उन आबादीअ खे 7 ॾींहंनि खां वठी पाणी ई कोन्हे को. माण्हू हिकु त लॉकडाउन जे करे तमामु घणा सख़्तु मुतासिर थिया आहिनि. ॿियो हिन सख़्तु गर्मीअ में पाणी न हुजण करे, ऐं रमज़ान शरीफ़ आहे, रमज़ान शरीफ़ जो महीनो हले पियो, पाणी न हुजण जे करे माण्हू इंतिहाई परेशान आहिनि. माण्हू कराची वां हितां 1 किलोमीटर पंधु करे उतां पंधु भरे अचण ते मजबूर बणियल आहिनि. सिफ़ारशी माण्हू आहिनि, उन्हनि खे टाउन इंतिज़ामिया जेको आहे पाणी फराहम करे बि सरकारी टैंकरनि ते उन्हनि जे घर पाणी पहुचे थो. ग़रीब माण्हू बेयारो मददगार बणियल आहिनि, जिन जो केरु ओही वाही कोन्हे को, केरु ॿुधण लाइ तयारु कोन्हे को. ॿियो जामशोरो शहर में ड्रेन जो को सिस्टम ई कोन्हे को. नाज़रीन, शरीफ़ अबड़ो जी तव्हां गुफ़्तगू ॿुधी, ॿियनि सहाफ़ी दोस्तनि जी बि गुफ़्तगू ॿुधी. अवां अचो त पाण हाणे शहरनि सां ॻाल्हायूं था, प्रेस क्लब तां हेठि लहूं था ऐं हली शहरनि सां गुफ़्तगू कयूं था त हू पंहिंजी ज़िंदगी कीअं गुज़ारनि था. जी नाज़रीन, ही ओवरहेड बुर्ज पुल जे हेठां ही अवां सब्ज़ियुनि जी, मच्छी जी मार्केट अवां ॾिसी रहिया आहियो ऐं हिते फ्रूट जा रेड़ा बि लॻल आहिनि. नाज़रीन, अवां ॾिसो पिया त हिते कंहिं बि माण्हू खे मास्क पातल कोन्हे को ऐं कोरोना जे हिन संगीन वबा जो कोई माण्हू को बि एहतियात न पियो करे. नतीजे में हीअ जेका गुमजान आबादी आहे ऐं थोरी देरि खां पोइ जीअं त रमज़ान जो महीनो आहे, हिते माण्हुनि जी तमामु वॾी रश थींदी. भाॼियूं वठणु ईंदा, फ्रूट वठणु ईंदा, त उते माण्हुनि जा अंबूह उहे गॾु थींदा. ऐं कोरोना जे दौर में हीउ तमामु वॾो संगीन अलमियो आहे त हिते जामशोरे में जेको हितां जे 3 यूनिवर्सिटियुनि सां गॾोगॾु शहर आहे ऐं उते हज़ारे सिंध जा शागिर्द पढ़नि था ऐं उहे अक्सर जामशोरो फाटक ते अचनि था मानी खाइणु, घुमणु ऐं ॿियनि मामलनि जे लाइ अचनि था. त इहो हिकिड़ो तमामु वॾो रिस्क जो मसइलो आहे त हिते कोरोना जे हवाले सां कंहिं बि क़िस्म जो के एहतियाती तदबीरूं न आहिनि ऐं इहा वबा फैलिजी सघिजे थी. साईं, हाणे ग़रीब माण्हू किथां वञे, ॿियो बेरोज़गार न आहे, ग़रीब हिते वेठा आहियूं, छां बि आहे थधी, ग़रीब माण्हू हिते वेठा आहियूं, फरूट जी मार्केट ठही थी वेंदासीं, को मसइलो न आहे. बस रोज़ाना 100-200 रुपया मिलंदो, एतिरो कान मिलंदो आहे. बाबा मार्केट कोन्हे, बस अला आहे, सारे वेठा आहियूं, हेठि अला खे यादि कयूं बाबा. बसि मिड़ई बचनि जी रोज़ी आहे, 2-300 कमायूं था. मास दास आहे, उहो बि गीदे में पियो आहे, पर बसि अलाह जो सहारो आहे, अलाह खां टिजूं था. बसि अलाह रोकींदो कोरोना खे, ॿियो हाणे केरु रोकींदो बाबा.
नाज़रीन असां जामशोरो फाटक जी मेन बाज़ार में दाख़िल थी रहिया आहियूं ऐं जीएन खोसो हितां जो समाजी कारकुन आहे उहो बचे पियो। अदा खोसा साहिबु ख़ुशि आहियो? दुआऊं साईं अल्हम्दुलिल्लाह महिरबानी महिरबानी साईं महिरबानी साईं। हितां जो जेको माहौल आहे जेका सूरत हाल आहे ईअं सम्झो त कोरोना जो ख़दशो महसूसु ई कोन थो कयो वञे ऐं हालांकि ख़दशो पंहिंजी जाइ ते बरक़रार आहे। तव्हां ॾिसो पिया शहर खुलियल आहिनि, माण्हुनि जा हुजूम आहिनि ऐं माण्हुनि जी मजबूरी बि आहे। के मजबूरी खां निकिरनि पिया, के शौक़ सां बि निकिरनि पिया। मजबूरी उन्हनि जी आहे जेके रोज़गार जे सां बि निकिरनि था। उन खां अलावा ईद आहे, महांगाई बूझ आहे, ॿिनि महीननि खां माण्हू घरनि में बेरोज़गार वेठा, उन्हनि खे को रिलीफ न मिली सघियो आहे। जेकॾहिं रिलीफ मिले हा माण्हुनि खे त शायदि एॾी रश न हुजे हा, हुजूम न हुजे हा ऐं पाबंद हुजनि हा, उहे एहतियात ज़रूरु कनि हा। साईं काफ़ी परेशानी आहे हिन लॉकडाउन जे करे, ग़रीब आवाम तमामु मुतासिर थियो आहे, जंहिंमें जेको रोज़ारो ॾिहाड़ीदार आहे न उहो तमामु परेशान आहे। मालिक मकान जेके आहिनि उहे पंहिंजा हुकूमत ऐलान कयो त असां किराया वग़ैरह माफ़ु कराईंदासीं। को बि किरायो वग़ैरह माफ़ु न आहे, असीं पाण किराएदार आहियूं, मालिक पंहिंजा किराया घुरनि था। उन खां अलावा रोज़ जा ख़र्च, रोज़ जूं ॾिहाड़ियूं तमामु हिन जेके लॉकडाउन आहे हिन परेशानी जो सबबु आहे, माण्हुनि जी ख़ुदकुशियुनि जो सबबु थी वियो आहे। हींअर न ईअं बि न आहे त हाणे असां चवंदा त वायरस जे वॻे माण्हू मरनि, पर एहतियात माण्हू बि पंहिंजो कनि ऐं जेको आहे सो हा एहतियात करे। बिल्कुलु मास्क न पातो आहे जी जी। तव्हां वटि खोड़ सारा कस्टमर ईंदा हूंदा, थी सघे थो कंहिंखे कोरोना हुजे, थी सघे थो अव्हांखे हुजे, थी सघे थो मूंखे हुजे, जी जी। त छा करणु खपे हिन कोरोना खां बचाव? एहतियाती तदाबीर ज़रूरु अख़्तियार करणु खपनि। इहे असांजूं ग़लतियूं आहिनि, जेकॾहिं असां नथा अख़्तियार कयूं त इहा असांजी ग़लती आहे जेका मां पाण मञां थो। बसि मड़ई गुज़ारो कयूं था पिया, न हुजण खां बहितर आहे हुजणु। रोज़ानो घणे जो कपिड़ो थो खपे? मड़ई 2-3 हज़ार जो। 2-3 हज़ार जो? जी जी। घणी थी बचत थिए? मड़ई 200-300 रुपया। 200 रुपया? जी जी। 200 मां केतिरो जेको गाॾो हले घर जो? बसि मजबूरी आहे, बसि हाणे कारोबार आहे कोन, बसि अची खोले वेही था रहूं। पंहिंजो पाकिस्तान सिंध न सॼी दुनिया इन लपेट में अची वई आहे, जंहिंजे करे हालत इंसान जी उथण वेहण खां लाचार थी वई आहे। असांजे जामशोरे जे अगरि ईंदासूं त असां वटि अॼु नंढो हिकिड़ो मसइलो ताज़ो थियो, 5 ॾींहं खां वटि असां वटि पाणी न आहे। कराची वारी जी 7 लथी आहे, 5 ॾींहं खां असां ग़रीबनि पाणी न आहे। सिंधु नदी जे कप ते वेठा आहियूं, पाणी जामशोरे लाइ कोन अणलभ आहे। हितां मासूम ॿार पंहिंजा दिला मट खणी उतां पाणी भरण लाइ वञनि पिया, कराची वाह था। ॿिए नंबर ते असांजे जामशोरे में साईं बुख बदहाली, कारोबार बंदि हुयो असांजो। DC साहिबु सिंध गवर्नमेंट जेको ऐलान कयो राशन जे हवाले सां, उहो मनपसंदि माण्हू ॾे वियो, हक़दार खे मिलियो ई कोन्हे। उहो हुतां त न खणी मथां आला इख्तियारनि वारा ॾिनो, पर जेके विरासत करण वारा हुया, जेके इदारा हितां आया, जेके शहर में ॾियनि पिया, उन्हनि पंहिंजे रिश्तेदारनि खे ॾिनो, माइटनि खे ॾिनो, दोस्तनि खे ॾिनो। ईअं खणी चइजे थो त यारी दोस्ती हली, को कमु न थियो असां वटि जामशोरे। सही शुक्र अल्हम्दुलिल्लाह, ख़ुशि आहे, ज़ोर तबियत सही आहे। सर ख़रीदारी ख़ासि अहिड़ो मज़ो न आहे, लॉकडाउन लॻा पिया सर। हाणे वञी थोरो अॼु खां जहिड़ो सम्झ सिस्टम खुलो आहे गवर्नमेंट जो, शुक्र अल्हम्दुलिल्लाह थोरो घणो थिए पियो। सर लेबर टाइप वारो जेको माण्हू आहे न, को बि न आयो सर। जीअं को बि जेको जीअं मज़ूरी करण वारो माण्हू को कपिड़ा न वठी सघियो आहे। गाॾियुनि ते कंडक्टरी ड्राइवरी कंदा उहे बि सभु माण्हू, होटल जा भेरा मज़दूर, को बि असांखे सिर्फ़ु तजुर्बो आहे। मुंहिंजी दुकान खे सिर्फ़ु 25 साल थिया आहिनि, मुंहिंजी तक़रीबन ग्राहकी उन्हनि सां आहे, उनमें को माण्हू सर कोन आयो आहे। एतिरा वीचारा राशन लाइ सर परेशान लॻा पिया आहिनि। जी सर। SOP सर जी सर, जी सर। सर असां कोशिशि कयूं था, अमल कयूं था, पर कंहिं महिल वरी बि रश थी वञे, पोइ कंहिंखे हथ ॿधणो पवंदा। साईं महिरबानी कयो, थोरो चिटो थी वियो, पर तक़रीबन 50 खां 60% थिए पियो अमल सर, 40 नथो थिए सर। सर पाणी त गुज़िरियल 8 ॾींहं खां पाणी फाटक ते आई कोन सर, तमामु माण्हू परेशान आहिनि। जेके पाणी जा नुमाइंदा उन्हनि सां ॻाल्हि ॿोल था कयूं त बाबा बिजली कोन्हे, मोटर ख़राबु लॻी, 8-10 ॾींहं खां पाणी कोन्हे पूरे फाटक ते। तक़रीबन 1 लख आदमशुमारी आहे जामशोरे फाटक जी, ऐं पाणी आई कोन 8-10 ॾींहं खां, माण्हू परेशान लॻा पिया आहिनि। साई खां पोइ प्रोग्राम हिकु भेरो ॿीहर भलीकार ऐं असां जामशोरे फाटक जी मेन बाज़ार में हिकु सैलून ते पहुता आहियूं ऐं अव्हांखे ही सैलून जा मंज़र ॾेखारे रहिया आहियूं त उते सिर्फ़ु हिकिड़ो ग्राहक आहे। न कुझु बि न, साईं पैकेज त वञी खॾ में पहिरियों को असांखे छॾीनि पंहिंजी मज़ूरी कयूं। न न न बू
बिल्कुलु मज़ूरी कान्हे का 3 महीनो आहे माण्हुनि खे एतिरी परेशानी आहे रुॻो बच्चनि जे लाइ को अटो किले जो हथु अची वञे हा न ॿिया बि त अख़राजात आहिनि न दुनिया में रुॻो नंढड़ा बच्चा आहिनि ॿिया बि त पेट त आहे न साईं हेॾो सारो महीनो रमज़ान करीम जो आहे केॾी परेशानी आहे न साईं बसि आसरे तुर उमेद ते वेठा हुयासीं आसिरे उमेद ते वेठा हुआ हा साईं भला को कंहिं राशन वाशन ॾिनो न साईं भला ही 12,000 जेके इमरान खान वारा उहे मिलिया न साईं न मिलियासीं अञा ताईं मोबाइल ॾिसंदो त उहे चवंदो माना तहक़ीक़ात हले पई हा चेक कंदुमि उन मां बसि इहा ई ॻाल्हि हूंदी बसि तहक़ीक़ात हले त इहो बसि एतिरा महीना 4-5 महीना थिया अञा ताईं न मिलिया साईं इहो 200-250 माना इहो ई माना घर जो शाम ताईं बसि इहो मानी टिकी वारो ख़र्चु असांखे कुझु न मिलियो आहे न इमरान जो पैसो न बिलावर जो पैसो हितां खां वंड वठी बचा पालियूं था असांखे कोई मदद कयो असांखे जुगो न आहे मसाला भरियां थी मां हितां खां वठी वंड भरियां मसाला भरियां थी पहिरें पई असां वंड वठूं था जी हाँ सर लॉकडाउन जी थियो आहे ने शहर ॿाहिरि सभु बंदि पिया आहिनि दुकान मुकान न किथे मज़दूरी थी मिले न कुझु आहे वेठा आहियूं ऐं कुझु बि कोन राशन मिलियो आहे न कुझु का शइ कोन मिली आहे जी नाज़रीन ही जे अवां किचरे ऐं गंद ऐं गटर जा मंज़र ॾिसी रहिया आहियो इहे भिरा विलेज जा मंज़र आहिनि ऐं ही हिते गटर जो पाणी गॾु थिए थो सॼे फाटक जा जेके घर आहिनि उतां जो हिन इलाइक़े जो बि पाणी हिते गॾु थिए थो त ॿियनि इलाइक़नि जो पाणी बि हिते गॾु थिए थो नतीजे में हिन वस्तीअ में तमामु घणियूं बीमारियूं आहिनि हिते मलेरिया आहे कारी साई आहे टीबी जा मरीज़ आहिनि ऐं ॿियनि मुख़्तलिफ़ बीमारियुनि जा हिते मरीज़ मौजूदु आहिनि ऐं हितां जी जेका टाउन कमेटी आहे जिते हिनखे टाउन जो दर्जो मिलियल आहे उहा हिते सफ़ाई जो बंदोबस्तु बि हिननि खे करे ॾियण जे लाइ तयारु न आहे ऐं जॾहिं वोट थींदा आहिनि त हिननि खे ॿिटा ॿिटा भाकुर पाता वेंदा आहिनि पर वोटनि खां पोइ ई हिन किचिरे ऐं गंद जे हवाले हूंदा आहिनि गरीब त मां रोज़ड़ी कंदो आहियां कॾहिं बचनि कान न हूंदो त पिनण ईंदो आहे आरा मां जो अखि ऑपरेशन थियल अथमि ऐं अमड़ बि कुराड़ी अथमि ॿाहिरि जुदा अथमि ॿाहिरि पंहिंजे दोस्तनि यारनि खे खाराइनि पीआरनि था ऐं मूंखां जुदा अथमि मां पंहिंजी माउ खे भेनरुनि जे बचनि खे बख़त नालो नाज़रीन ही अमीर सिंध जो बख़्तली आहे जेको फारवा खपाए पंहिंजी गाॾी ज़िंदगी जो गाॾो हलाए थो ऐं हीअ चए थो पिनंदो आहियां हीउ केॾो न वॾो सुवालु आहे सिंध सरकार जे मथां त हिकिड़ी अहिड़ो ख़ितो हिकिड़ो अहिड़ो परगिणो जेको परगिणो हिन मुल्क खे सभ खां वधीक कमाए ॾिए थो पर उन जा ही ग़रीब माण्हू आहिनि जेके पिनी पंहिंजो गुज़र सफ़र कनि था हिन जूं भेणूं उहे बेवा आहिनि ऐं हिनखे न राशन मिलियो आहे न हिनखे इमरान खान वारा 12,000 रुपया मिलिया आहिनि न ई को अवामी नुमाइंदो हिनजे घर ताईं वियो आहे त बाबा तुंहिंजी ज़िंदगी कीअं थी गुज़रे गुज़िरियल 2.5-3 महीना जेका लॉकडाउन वारी सूरत हाल हुई त ही माण्हू पंहिंजो ही गुज़र सफ़र बि न पियो करे सघे नतीजे में हू इन लॉकडाउन दौरान पिनंदो रहियो हुयो नाज़रीन यकीनन कोरोना हिकिड़ी ख़तरनाक बीमारी आहे पर दुनिया जूं जदीद रियासतूं उते पंहिंजी आवाम खे न रुॻो खाद खुराक ॾेई रहियूं आहिनि पर हर तरह जूं सहूलियतूं ॾेई रहियूं आहिनि पर हीअ अमीर सिंध जा उहे ग़रीब माण्हू आहिनि जिन खां कोई इहो पुछण वारो बि कोन्हे को त अव्हांखे राशन मिलियो या न मिलियो ऐं हिन नौजवान बख़्तली इहो अॼु फारवनि जो थाल खणी हिते खपाए पियो पर ही लॉकडाउन दौरान मुख़्तलिफ़ जॻहियुनि तां पिनी पंहिंजे 2 वक़्तनि जी मानी जो गुज़र सफ़र कंदो हुयो नाज़रीन हीउ जेको सुवालु आहे उहो सिंध सरकार वफ़ाक़ी सरकार सिंध जी साञा ऐं जेके ख़ैर जो कमु कनि था उनजो आॾो छॾींदे पाण ॿी समाजी ज़िंदगी जो जाइज़ो वठूं था दुकानदार आहियूं असां दुकान खोलण कोन था ॾियनि असांखे हिसाब जा पैसा बि कोन मिलिया आहिनि हे जेको सो राशन जेको मिले उहो बि जेको सो महदूद माण्हुनि खे मिले थो ग़रीब माण्हू ते पहुच आहे ई कान असां नंढा दुकानदार नथा खोले सघूं नथा खोलणु ॾियनि पुलिस असांखे खोलणु कंदी ॾिए असां केॾे वञूं असांजी अलाह खे दहंदा बाक़ी हिन हुकुरमान खे कई उमिरि रखूं बाक़ी ईद आहे वॾे में ग़रीब माण्हू जी कहिड़ी ईद आहे मज़दूर माण्हू जी कहिड़ी ईद आहे पंहिंजे मर्ज़ीअ ते माण्हुनि खे सामान था ॾियनि जेके हिते असांजा चूंडियल आहिनि चङा चङा पंहिंजी मर्ज़ीअ ते पंहिंजे मनपसंदि माण्हुनि खे न ग़रीब हिकिड़े खे न अटो थो मिले न वतन कार्ड इहे राशन थो मिले न एहसास प्रोग्राम जा पैसा था मिलनि असल ग़रीब रहिया पिया आहिनि उन्हनि खे कुझु बि कोन थो मिले हा बाबा ऐसे प्रोग्राम जो थियो असांखे पैसा न मिलियो
वरी थियो लॉकडाउन आहे मजूरी ते वयूं मजूरी ते नथा छॾनि कोरोना वारी लॉकडाउन वारी सूरत खां पोइ तव्हां ॾिठो त कल्ह हिकिड़ी औरत ख़ुदकशी कई जो हू ॿारनि खे कुझु खाराए न पई सघे। पोइ त असांजो DC साहिब बि पहुतो, ॿिया माण्हू पहुता, पर उन खां अॻु में वरी हफ़्तो अॻु में मुसरत फातिमा सूमरो हुई, उन जा 2 ॿारड़ा 3 ॾींहंनि में बुख ते हुया। उन वीचारी बि जॾहिं ख़ुदकशी जी कोशिशि कई पोइ हुनजी मालिकी थी। यानी हींअर हालत ही थी आहे तेसि ताईं तव्हांखे कुझु कोन मिलंदो, जेसि ताईं तव्हां को अहम क़दम न खणो या ज़िंदगी उजाइण जे लाइ। वॾे पैमाने ते इहा दां आहे, मनपसंदि लिस्टूं ठाहे, जेको अलाह जो माण्हू आहे, जेको ग़रीब आहे, जंहिंजो को सियासी वास्तो न आहे, उहे वीचारा अॼु बि सुरनि में आहिनि। बाक़ी जेका 12,000 जी ॻाल्हि था कयो उहे बि उन्हनि माण्हुनि खे मिलिया आहिनि जिन खे बेनज़ीर इनकम सपोर्ट मिलंदी हुई। लॉकडाउन में त ही सभु मिस्किन वीचारा वेठा आहिनि। न को अटो न को चांवर, 8 बचड़ा आहिनि, मां रनज़ाल आहियां, बेवस आहियां, मूंखे कोई घर न को घाट, मूंखे कुझु बि कोन मिलियो आहे। नाज़रीन, जामशोरो फाटक जंहिंखे भिरिया विलेज बि चवनि था, जेका टाउन कमेटी आहे ऐं डिस्ट्रिक्ट जामशोरो जो ही मरकज़ी शहर आहे। हिन जे पासे में कोटड़ी आहे ऐं कोटड़ी खां हिन पासे 3 यूनिवर्सिटियूं आहिनि हिन जामशोरे फाटक सां लॻोलॻ, जंहिंमें मेरान यूनिवर्सिटी आहे, सिंध यूनिवर्सिटी आहे, लम्स आहे, सेंटर ऑफ एक्सीलेंस आर्ट एंड डिज़ाइन आहे, ऐं उन सां गॾोगॾु हिकिड़ी आर्ट जी प्राइवेट यूनिवर्सिटी आहे, यूनिवर्सिटी ऑफ आर्ट एंड कल्चर। ही इल्म जो इलाइक़ो आहे। पर नाज़रीन, अवां ॾिठो त जामशोरो फाटक ते जंहिं बेदर्दीअ सां माण्हुनि खे हक़नि खां महरूम रखियो वियो आहे, इन जो मिसाल नथो मिले। हालांकि ही तइलीमी इदारनि जे पासे में ही वस्ती ही शहर मौजूदु आहे, जिते असांजा शागिर्द ईंदा आहिनि, जामशोरो फाटक ते अचे मानी बि खाईंदा आहिनि, चांहि बि पीअंदा आहिनि ऐं आउटिंग जे लाइ बि हिते ईंदा आहिनि। पर हिते सूरत हाल इहा आहे जो हिते गटर उथिलियल आहिनि, हिते पाणी जो वॾो बहिरान आहे। साथ सलामत, सिंध सलामत।